अभी जानते नहीं आवत तड़ी लड़े हमरा से लड़ कितना भारी पड़ी अब इनकरा बुझाई। हाँ अभी हमरा के जानते ना रही सारा कमीनी हम रखम जा अलग रह के कितना दिन कमाई है ना खयन। चलो चलते बनी हाली हाली ऐसन कहता बाबू हाली हाली का चले के बा कोनो खेतवा भागल जाता तेजी आई है बेटे बुझा तेल के गिरा दी। अच्छा तो देख जन बानू इहे अपन एगो खेत बा चल बा ऊ तुम जानता नहीं भांटा हम रोपनी तुम जानते नहीं थी एक में के रोपाइल बा तो सब कोई कैसे एक में कर बियड़ी हम लिए रहनी। ठीक बा देख इहे खेत बा 5 कट्ठा खेत बा एही में 2.5 कट्ठा तू लोग के अपन बीच से नाप के डरेर जौन बा दे दल। हाँ तो ठीक बाटे भाई आगे के फ्रंटवा हम ले लेतनी आ पीछवा वाला तू ले। अच्छा तू ही चनाक बोल अगर के तू ले पीछे हमरा के देबो। तू ये काठा दी लेकिन हम आगे वाला ले हम 3 काठा दे दी इनकरा के नहीं के हमने के जरूरत भिखारी में दान कर दे हम समझ अब एहू में लफड़ा कराउते बड़ा अब तू ए बाबू तो ऐसन का है फ्रंट वाला कइले बा लोग हैसा हैसी बांट ल लो दोनों जना के आधा आधा हो जाइए न से हां तो बीचे से चिरा जाओ बीचे से चिराई। अब बाबू एगो बात कही आधा तहार हो गइल आधा इनकर हो गइल हम तो हमरा खातिर तो कुछ नहीं खे तू हमारा में रह जे रौरा के राखे हुए आधा कटा बेसी ली बोली हमरा में रखो बाबूजी के जिंदगी भर रखो। तू आधा कट्ठा एहू तरी बेसी ले ल लेकिन हम रखब हम आधा कट्ठा ना रखो। माने गांव में ढोरा पीटब कि नहीं खस रखले बाबूजी के धनवो दौलत के ले उहे तो चाहत तू बाबू बटवारे के नते रहबा तू लोग सुखी रहब त हमर सब हमरा के तू ये काठा दी लेकिन हमरा में रही भिखरन के दे दी एकन के कमात नहीं खसन हमर मौलत कमाता। ए बाबू हे जैसे आधा आधी जन बा है से चीर दी हलो हनुआ में अपन खूंटा खूंटी गाड़ दी हलो ठीक नु खुटी कालिया के कुदारी है जले कर हम जी पिलर दिवा दी पिलर। अरे तू यही में रेलिंग दिवा दो हम अभी करते नहीं काट के ए छोड़ा ना तू है ने तू अरे न तू नहीं जा ऊट लखा कुदा ना हुआ या के हतारे लखा हमर है। अरे काहे नहीं माना तेरे तू ओए तोला के पेड़ बाटे यही पे ससुर के सामने रहती चलो अपन अरी तू रहा है ने और ना हो चुप चुप बहरी बन जा गांव घर मन खराब कही उ तो ऐसे ही झगड़ा बड़ा सा बाबू सुना ना ए काल से ही झगड़ा खत्म ठीक नु घरवा कब बताई घरवा बाबू काल बताई जाए दादा अब सांझ होता अब का जाए दादा मैं ले ला तब ए आज सब बटा जाओ आज नहीं भाई लू देखो का मुंह ले ले चल काल घर बटाई चल चल भीख मांगनिया के दे दी सब। अरे भीख मांगे का दे अरे तू निकल ना बहरी चलो बाबू हे भगवान ये दिन दिखावे के रहला ये दिन दिखावे के रहला हे भगवान हे ने चला ना है क्या खेत घूमे जइबा चलो अजी बाबूजी का खिसिया तन जी अरे हम का खींच चली खा बाबूजी बहुत पधार रही चल